हाँ, कम से कम कथक जुवान तो खवई पियई कम से कम एक कनी त्यागव, हे नी? जेल प्यास लागही ते मन उधार जाके पी के आ जाहू। ले बांट। बने कथा में सिरात ले बांटही तब बनही बने। ले चल बांट ले, ले त शुरू करबो। मोर बोले के मतलब ला नहीं समझत हव ना तुम, हे नी? हाँ। पानी के सबले जरूरत हे, गर्मी के दिन हे, हे नी? हाँ, इहाँ त मुँह त हमर पंछात। त कम से कम 2 घंटा त कम से कम ओकर बर त्याग करव। इही बात हे, भोजन अउ भजन तो जीवन भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जगह में बइठे रथन नी, इही महत्व हे तपस्या के पुण्य। कलजुग जोग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। कम से कम 2 घंटा त मन ह लग जाय, अउ यहू जगह में बइठ के ते खवई पियई मन ल लगाय नी, तब हम तहन वो बेकार हे। काबर? मैं 2 घंटा कथा बोलत हों नी, 2 घंटा ते पानी बांटबे नी तो कोनो नहीं कहिके नीच कहाय। वो तो गर्मी के दिन हे गा, सब ला जरूरत हे। बात समझ आत हे ना? हाँ, तो कम से कम कथा में ध्यान दो। हाँ, कई झन मन के जी अखर गिस होही। वो आगू वाली मन ला दी, दई हमन ला नी दे। अरे, कनी तो तपस्या ल कर, भगवान कतका तोला दिही ते, इही तो तपस्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, वो दे। ये काला भाजी, ये तो चुचरा थी। मैं ओकरे सेती केहेंव, पानी देबे नी, कोनो नी होबा, राम राम नी कहाय, वइसे धरे रही हो। अउ आराम से पिचक पिचक के चुचर न, ये दे, लइका मन के त कहाँ भजन हो। मैं ओकरे सेती मना करे हों भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चारुल साहू के ओर से जन्म दिवस के अवसर में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान जीवन में साक्षी रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। प्रगट होगे, अउ प्रगट होगे शंकर जी महाराज ना। हाँ। तब तो कहे लगे, मोला एके वरदान दे महाराज। कइसे? जेला मैं मर जाय कहंव नी, ते मरिच जाय। तो ओकर भावना चौस ने, जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, तथास्तु, जा, जेला ते मर जाय कबे मरिच जाही किहिस। वो गरवा चराय ल नी गिस, वो तो भगवान के चरित्र हे ददा। घर आगे रहू छोकरा, अउ लोटा म पानी धरिस, अउ दुखी चल दिस। अब उधारी थोरे सेप्टिक वेप्टिक रिहिस हो। अब बइठे रहत तहाले चीतर निकल गे, बड़े जान हिरन, बड़े जान बछवा बरोबर। अउ हिरन निकलिस तेकर ऊपर लालच जम गे रहू छोकरा के, ये हिरन मरिच जाय कि, त पट ले मर गे ददा। वो तो वरदान पाय रहा। कइसे? उहाँ ले उठिस हे, अउ हिरन के गोड़ ल धरत धरत तीरे लग गे। तीरत तीरत पसीना पसीना हो गे। ये रहू छोकरा कथे, अरे, ये ला लेगहूं तहन घर भर के खाही, अउ तीरे बर एको झन नी आत हे। इसने में घर भर के मर गे का रे किहिस नी, सबो बामी सही सलंग गे ददा। वो तो वरदान पाय रहा हे, जेला मर जाय कहंव ते मरिच जाय कहे। तीरत हों मेहनत करे बर कोई नी आत, अउ लेगहूं तहन घर भर के खाही, इसने में घर भर के मर गे का रे किहिस नी, सबो बामी सही सलंग गे, तागा, सब असड़ गे। ये, अउ तीरत तीरत आत रहाय ता, कति बहिर बइठे ते नी जानतिस गा, जरहा। अपने मैला ला अपने खुंद डारिस। गुस्सिया गे ओ रउत हरे, रद्दा रद्दा म बहिर बइठे, ये बइठइया मर जाय किहिस, अपने मर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वरदान पाइस शंकर जी का तो कोनो मतलब होइस? ना अपन के उद्धार करिस, ना दूसरा के उद्धार करिस। देखव, भगवान कर जात हो त एक चीज के मांग मत करव, हे नी? तिही जीवन दे हस प्रभु, तब ते सुखी राख भाई तोर शरण में। एक चीज के मांग करबे, तोर बर जादा सोचे होही ता, घाटा तो होही का? ते मोटरसाइकिल मांगत हस, तोर बर बोलेरो सोचे होही ता, भाई, घाटा त हमरे होही का? त भगवान करा इच्छा नहीं करना। हाँ, हाथ जोड़ ले, जीवन ल सुखी राख मालिक, वो सब ल जानत हे का चीज के जरूरत हे तोला तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव त चंचल ले लेसागे, रति माता ल बताइस के कृष्ण अवतार लिही, अउ ओकरे बेटा बन के जनम लिही, ओकर नाम प्रद्युम्न होही, उही तोर पति। सही कथस भोलेनाथ, कथे त लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथंव ते। जा। रति एक मन के आगर होके चले लग गे, देवता मन जान डारिस शिव जी के समाधि टूट गे भैया। चलो शिव जी ल जाके कबो, कथे नी जान, अभी लेसे हे एक झन। साढ़ू असन ल नी समझिस, हमन ल भुर्री बार दिही। त कोन ल लेगबोन, कथे चलो विष्णु जी ल कहन। तब तो विष्णु जी ल बोले लगे, भोलेनाथ, शिव जी के समाधि टूट गे गा, अउ समाधि टूट गे ते चलो, हे नी? नारायण कथे चलो ल भाई, आघू आघू विष्णु जी, पाछू पाछू जम्मो देवता भगवान के दरबार, शंकर जी के दरबार जाए लग गे। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना, एला बता दे ला। ओकरे बर पानी धरे, नाक में टेकाए बर। छोड़ ओला। गोबर चोटी नहीं तो। मैं तो ओकरे सेती केहेंव, बने लागत कहिके नाक में टेका दे हे। वो काला बोल बम कही, वो तो इधर सोल बम हो जात। सब ला ताली बजाना है। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल का। एला उला, वही तो बात है दाई हो। आए हो तो कम से कम बानी ल बनाओ। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुआन ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले ल, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुआन उसने करे। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जतका जुआन के आहे तत सब ला ताली बजाना है ता। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। सब देवता भगवान नारायण सन कैलाश पर्वत जाए लग गे। भोलेनाथ ला देखिन तब तो कहे लग गे, शिव जी खड़े होके नारायण ला देख के गा, "आओ, आओ प्रभु आओ, कइसे आगमन होत हे?" देवता मन ला कथे, "तुमन मत बोलहू, अई मैं बोलहूं, अब ओकरे बर तो तोला बलाए हन महाराज।" तब तो विष्णु जी कहे लग गे, "महाराज, हाँ, देवता मन के इच्छा हे गा।" कइसे? ददा के बिहाव देखबो कहत हे कि सो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा रे?" "ते ददा, ते सबले बड़े देवता।" त गा, दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ये गाना के यही रहस्य हे, ला रा ला ला ला, ये जगह चलत रहे कथा उसने गा, हे नी? हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कथा चलत रहे तइसने आखिरी में गायेन गा, ला रा ला ला ला, वो कहीं बोजरिस होही, एक झन के थर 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 चुह गे दा, मैं केहेंव हद तोर दुख ही, हे नी? ओ, माता मन की तो आदत गलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाओ। कइसे? हाँ, जवान टूरा मन ला देखबे न, एक झन अइसे हलात रहे गा, अइसे। मैं केहेंव, "कइसे पिरात हे?" "नहीं, हलात हंव।" वो तीन चार ठन गुटखा ल मिलही, वइसे हलाथे, अउ गप गप ले डारही मुंह में। हाँसी तोर मुंह कहाँ कहाँ देखेंव राजा रहा के। वो तो दांत में खैरी रचे हे, वो रापा में खड़ोरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं हे, करेजा उज्जर रही। कइसे? आँखी कान कुसर गे, गाल चपट गे, हाँ, छोकरी नहीं मिलत हे। कई झन कथे हमन ला, हाँ, हाथ ला बिचार देथे महाराज, छोकरी नहीं मिलत हे कथे, अउ गुटखा खाबे। अजरहा ते मइनसे जनम धरे हे ते पशु अस, पशु मन ला मिल जात हे। कुकरा के कुकरी, बोकरा के बोकरी, जोड़ी मिलत नहीं। कुकुर ला कुतरी मिल जात हे, लेकिन मनुष्य तन बड़े भाग, मानुष तन पावा कहाथे, लेकिन ओला छोकरी पसंद नहीं करिस। का काम के? तोर जनम अकारथ जाय। कइसे? अब कन्हो धार ले लड़की मिली गे, त सबले बड़े समस्या हे, बाल बच्चा नहीं आत हे, वंश आगे नहीं बढ़त। काबर? नशा म खून पानी होगे ना, वंश आगे कइसे बढ़ही? अउ बहू ल गारी देथे सास ससुर मन, ये कहाँ कहाँ हमर घर आ गे? सब घर नाती नातरा आ गे बहिनी, तोर टूरा जरहा हे। भोरहा मत रह। वो बहू ल ताना मत दे। पेड़े के ठिकाना नहीं हे, त फल फूल के ठिकाना रही का? त कम से कम वंश ला आगे बढ़ाना हे, तो नशा से मुक्ति पाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ पुरुषे मन नहीं, कई झन तो माता मन घलोक भिड़े मंजन बोजई में। वो कोरोना काल में वो 2800 में ले हे मंजन ल। कोरोना काल में, हव, हमर गांव देखाव ददा में, एको खुराक तो दे बहिनी का। नहीं रे, ढक्कन वक्कन ल चांट चुटाक में करे होते। वो 200-250 में लेते तोला दी एक खुराक। कइसे? कोरोना काल बर हमन छोकरा मन जय बजरंग बली केहे हन, अउ माता मन जय मंजन बली केहे। वो मंजने ल बोज के कोरोना ल टार दिन ओमन। त ये गलत आदत ला छोड़ो, बिहनिया ल बोजे रथे गप गप ले मंजन, चाह बन गे? वो बोजे ते काला गोठियाही, अउ गोठियाही ते थोहारा फेंक दिही ददा। त ये फिंगेश्वर कर करकरा गांव होथे, पटेल गांव हे पटेल, मरार बस्ती गा। पटेल मन ह बारी बारी जादा काम करथे, साग भाजी वाला। त ऊंचे नावा बहुरिया आइस पटेल पारा, अउ उहां गंवई हमन जाथन कथा में, हे नी? अउ पटेल पारा नावा नेवन्निन बहू आई, तब नवरिया थोरे कमाए बर लेगही वो। ले वो बहू ते घर में रांध कर, अउ तोर ससुर आही तेला बासी दे देबे। हमन बारी जाथन किन, सबो झन चल दी। घर में एके झन रही छोकरी, नावा नेवन्निन हे, गप गप ले मंजन ल बोजे रहा। ओतकी जुवार ओकर ससुर आ गे। हाँ, दे वो बासी माता राम की त किहिस ओ। अउ नावा हे ते कहाथे। त ओ गोड़ हाथ धोत ले अपनो मुंह कान ल नी धो डारतिस गा, नी धोइस। मंजन बोजेच हे। अउ ओकर ससुर बइठ गे। अब बासी ल धर के आई छोकरी। अब जइसे बासी ल धर के आई त बासी ल देत रहा ततकी जुवार किहिस, का साग रांधे हो? थोरे कबे, उसने सागेच नहीं हे। तुंहर गांव म हावे का साग? नहीं हे भाई, हे नी? त अइसे निहरे रहा, ओतकी जुवार पूछिस, का साग हे? आलू तो हे किहिस ओ, लदलद ले मंजन ह बासी म गिर गे। निहरे निहरे गोठियाबे त, ओकर ससुर अइसे धरी, चल, चल, चल। पहिली दिन ते गोला गिरात ह ददा। कइसे? बहू के निकाला होगे, त नशा से मुक्ति पाव रे भाई। बुरी आदत ला छोड़ना हे। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बुरी आदत ला सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। लइका जइसे देखथे, तइसने ओकर चरित्र म उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे भोलेनाथ, लइका मन के इच्छा हे गा, ददा के बिहाव देखबो कही। शिव जी कथे, कोन ददा? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता। तब दुनिया के देवता। एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे। कम से कम ताल ल त मिलाय करव। वो चौरा वाली मन ल बता दे, अइसे करे हे तेमे। कन्हो कर बइठो दाई हो, भजन ल त करव। त दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। सुंदर। शिव जी कहे लगे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आंखी उघारे हन, हमर कर फूटी कौड़ी नहीं हे, कहां के बर बिहाव करबो?" तब कहे लगे, हाँ, देवता मन कथे, "बाबा, ये बिहाव नहीं करही त नारी नहीं आय, अउ नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमन ला दुचरही, कइसे करबो? एक काम करो, हमन दार चाउर करबो महाराज, हे नी? खर्चा ल हमन उठाबो तोर शादी के, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता।" अइसे किहिस तब तो शिव जी कहे लगे, "ले रे भाई, अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी?" त कथे जी, "मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो।" तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता मरत मरत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमें वरदान दे रहे हैं, उही सती माता मैना के गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में सती माता जनम ले हे पार्वती के नाम से। अउ जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना करत हे। अइसे किहिस, पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी पूजा करत हे ददा। तब ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, स्वर्गीय गणपत लाल साहू के स्मृति में युगल किशोर साहू जी द्वारा 151 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान आत्म शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती जब ले होश संभाले हे, तब ले शंकर जी के आराधना करत हे। शिव जी जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन आप मन लगाथा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत तुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदा ला लगा के गलत काम करबे, त नकसूरा म बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े हे। कबीरहा मन ला देखू, तिप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न